सुना सासू हो, हम जात आती तख्तर खरीदे। ट्रैक्टरवा कहाँ से खरीदबा? पैसा नहीं लगी, फ्री में आई। आ लोन लेबा तो ओकर ब्याज कैसे भराई? हे समय में हे महंगाई में लोन लेके आ तू ट्रैक्टर खरीद के तू चाहबा कीर्ति कर तो उ कीर्ति नहीं होई। बाबू हो, तनी अपन दिमाग सातवें आसमान न ले जा, तन धरती पर रखा। लोने से कोनो कार नहीं होला, थैलिन दू पैसा नहीं धैले बाटो आ ट्रैक्टर लोन लेके जोन बा ट्रैक्टर खरीदबा। मैं हमारे पास कुछ सोना बा उ बेच के खरीद ल, काहे के खेती में बड़ा कम अनाज उगता, ताकि ट्रैक्टर आ जाए तो जल्दी अनाज उगी ना, यही खातिर हम उसे कहले रहली। सोनवा कहाँ से धैले बाड़ो? पकड़ावा ताड़ो। का चाहा ताड़ो? 2 हाथ जमीन बा उहो नहीं रहे देबा, ओहू के बेचवावल चाहा ताड़ो। का चाहा ताड़ो? ए लोन के घर में से निकासी करावा, ट्रैक्टरवा जब खरीदबा तो ट्रैक्टरो बिकी, खेतों बिकी, घरों बिकी, आ तोहार बाबू लोग देशो छोड़ी लो। ई न द सुझाव, बढ़िया सुझाव दो, जानलो? बौरा ने दे। हाँ नहीं, हम कह लेबा, हम ऊपर आज सोचली हई तो हम जात आती खरीदे। ए बाबू, मारी काल नहीं है, ये आइबा मारी कर लेबा, बस काम बन गइल तुहार। मारी काल काम बनल नहीं हवे। ई लोन है, सरकार के चीज हो, ए पर जब लेबा त तीरुन से आसमान ले समझ ले तू के बीके के पड़ी। आ उ खाली लोनवे के भरोसे सारा काम नहीं होला, कुछ अपनो परिश्रम करे के पड़ला। खाली ट्रैक्टर लेके तू सोचा तारा कि हम टाटा बिरला बन जाई, अंबानी बन जाई तो नहीं हो पाइबा, जानलो? का फिकिर फिकिर कैले बाड़ू? का फिकिर फिकिर कैले बाड़ू हो? कौनो शुभ काम में हाथ डाला तो ई मेहरारू पहले तैयार होले काट करे करती। ते चुप रहू, ते ना बोलल कर, ते अपने नहीं घर में जा कोई पक पकई है हमरे घरे बोलले तोर जरूरत नहीं बा। ई बता देता नहीं, हम जवन काम करे जाता नहीं ओके करे दे, समझली? बाबूजी, अम्मा का कहल मान जा। देखो, रावण नहीं मनला मंदोदरी का कहना तो उनका कवन गति भइल। रामचंद्र जी जौन बा मान लिहल, मृग पकड़े गईले तो देखा का भइल। एकरे नाते हम कहतानी कि तूहू मान ल, यही में भलाई बाटे। आ ये काम के होखे दो। हाँ तो भाई लोग, हमारे वीडियो को लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर से जरूर